काहे हो छोने छोने धनी खाली मुहावा फुलावेलू एको बेरा टाइम पर ना खाना तू बनावेलू दिन भर रील खाली देखेलू तू सो के काहे हो बोला कुल जदी करे लागब हम हो घर कैसे चली बताओ सनम हो। अरे बाप रे का सोचत ने सुनी ए जान तनी मूड में आवा लाड सोरम के भागावा खेसारी स्टाइल में सोने एगो वीडियो बनावा ऐसा कुछ बोला जे हमरा से होखे अरे बोला गोविंद से एक बार बोला तू प्यार से उहे मिलवा दी है तेरे सितार से मोनू वाला बेला